प्रिय बंधुगण, प्रभु यीशु ख्रीष्ट पवित्र स्वर्गीय नाम आपण को नूतन वर्षर अभिनंदन ज्ञापन करे। ईश्वर परिवार सेवा कार्य पक्षर ईश्वर परिवार ऑनलाइन प्रार्थना भवन पक्षर आपण परिवार प्रत्येक को नूतन वर्षर हार्दिक अभिनंदन पुणी अनेक शुभेच्छा शुभकामना ज्ञापन करे। ईश्वर पवित्र वाक्य लेखा अच्छी द्वितीय करंथी तार 5 पर्वर 17 पदरे एणु जदि कहीं ख्रीष्टंक ठारे अछि तेबे से नूतन सृष्टि होई अछि, पुरातन विषय सब लोप पाई अछि, देख नूतन विषय सब होई अछि। एणु जदि कहीं ख्रीष्टंक ठारे अछि, प्रिय बंधुगण, जो व्यक्ति ख्रीष्टंक ठारे रही अछि से ही नूतन सृष्टि होई अछि। किंतु जो व्यक्ति ख्रीष्टंक ठारे नाही, जो व्यक्ति जगतर अभिलाष रे, जगतर पाप रे, जगतर मंदतारे, जगतर रंगरसरे, जगतर सुख अभिलाष रे, आमोद प्रमोद रे लिप्त, से केबे मध्य ख्रीष्टंक ठारे रही पारिबो नाही। से सांसारिक अवस्था रे, संसार मध्य रे, अंधकार मध्य रे, शयतानर बंधन रे रही अछि। किंतु जो व्यक्ति ख्रीष्टंक ठारे अछि से नूतन सृष्टि होई अछि। किंतु जो व्यक्ति ख्रीष्टंक ठारे नाही से नूतन सृष्टि नुहे, से पुरातन सृष्टि अर्थात तार जीवन पुरातन, से अंधकारमय जीवन रे से दरांडी होई बुल गछि। नूतन जीवन पाइबाकू हेले ख्रीष्टंक ठारे आमानको रहिबाकू पड़िबो। ख्रीष्टंक जीवन सबुठारु उत्तम जीवन, ख्रीष्टीय जीवन सबुठारु उत्तम जीवन, जगत मध्य सर्वश्रेष्ठ उत्तम जीवन। प्रिय बंधुगण, आज आम देखा पारुछे अनेक ख्रीस्टियान माने जगतर भोग विलास रे, रंगरस रे, आमोद प्रमोद रे, जगतर सुख विलास रे, सांसारिक विलास रे, जगतर अनुरूपी होई जीवन काटନ୍ତି। सही माने केबे मध्य नूतन सृष्टि होई पारिबे नाही। जो व्यक्ति दिन राति मद, गंजेई, बीड़ी, पान, पुड़िया, सिगरेट, विभिन्न प्रकार निशा सेवन करी मुखरु सर्वदा अश्लील भाषा बाहर करी थाए, सर्वदा अभद्रतार आचरण करी थाए, सर्वदा राग, ईर्षा, क्रोध, छल, कपट, विभिन्न प्रकार ईर्षा द्वेष रे परिपूर्ण से व्यक्ति केबे मध्य नूतन सृष्टि होई पारिबो नाही। नूतन सृष्टि हेबाकू हेले ख्रीष्टंक ठारे रहिबाकू पड़िबो। ख्रीष्टंक ठारे रहिबा अर्थात ख्रीष्टंक वाक्य अनुसार जीवन काटिबा, दिन राति नियमित सेवा उपासना रे योगदान करिबा, ईश्वर वाक्य को ध्यान करिबा, दिवारात्र तांक व्यवस्था रे आमोद रखिबा, ईश्वरंकर सहित गमनागमन करिबा, नियमित रूपे वाक्य अध्ययन करिबा, प्रार्थना उपवास रे जीवन काटिबा, ईश्वरंकर सुसमाचार अन्य मानक निकट रे प्रचार करिबा, ईश्वरंक सकाशु जगत आगरे साक्षी हेबा, ईश्वरंक राज्य एवं धार्मिकता को अन्वेषण करिबा, एहा होची ख्रीष्टंक ठारे रहिबा अर्थात नूतन सृष्टि। ईश्वरंकर पवित्र वाक्य लेखा अछि जिहिजी कलतार 36 पर्वर 27 पदरे, आउरी आम्भे तुंभ मानंकु एक नूतन हृदय देबा ओ आम्भे तुंभ मानक अंतर रे एक नूतन आत्मा स्थापन करिबा, आ आम्भे तुंभ मानक मांस मध्यरु प्रस्तरमय हृदय काढी नेबा ओ आम्भे तुंभ मानक मांसमय हृदय देबा। मन रखु ये लेखा अच्छी मांसमय हृदय देवा। प्रत्येक मनुष्यर शरीर मध्य केवल मांसमय हृदय रही है। ईश्वर वाक्य कहीं लिखिला जाम्बे तुम प्रस्तरमय हृदय को काढ़ी मांसमय हृदय देवा। प्रत्येक मनुष्यर शरीर मध्य केवल मांसमय हृदय रही है। ईश्वर वाक्य एठारे कहिबार कारण होउछि आज मनुष्य माने जो प्रकार भाव निज हृदय को पत्थर परि कठिन करी जीवन काटନ୍ତି, हृदय मध्य ईश्वर स्थान नहीं थाए। हृदय मध्य केवल सांसारिक विलास, भोग विलास, छल कपट, राग, ईर्षा, द्वेष, विभिन्न प्रकार कूट कपट, सांसारिक विलास, जागतिक अभिलाष, संसार मोह माया प्रति आसक्त पड़े निष्ठुर जीवन काटନ୍ତି, से सब होची प्रस्तरमय हृदय। ता होची प्रस्तरमय हृदय। एथिपाई सदाप्रभु परमेश्वर कहिले आम्बे तुंभ मध्यरु
ପ୍ରସ୍ତରମୟ ହୃଦୟ କାଢି ନେବା, ପୁଣି ମାଂସମୟ ହୃଦୟ ଅର୍ଥାତ୍ ନୂତନ ହୃଦୟ ଦେବା। ପ୍ରସ୍ତରମୟ ହୃଦୟ ହେଉଛି ସାଂସାରିକ ବିଳାସରେ ଜୀବନ କାଟିବା, ସାଂସାରିକ ମୋହମାୟାରେ ଜୀବନ କାଟିବା, ଜଗତର ଅନୁରୂପୀ ହୋଇ ଜୀବନ କାଟିବା, ସର୍ବଦା ସାଂସାରିକ ବିଳାସ, ସାଂସାରିକ ବିଷୟକୁ ଅଭିଳାଷ କରିବା ଅର୍ଥାତ୍ ପାର୍ଥିବ ବିଷୟରେ ଆସକ୍ତ ହୋଇ କେବଳ ସାଂସାରିକ ଜୀବନ ଯାପନ କରିବା। ଈଶ୍ୱରଙ୍କର ରାଜ୍ୟ ଧାର୍ମିକତାକୁ ଅନ୍ୱେଷଣ ନ କରି ସର୍ବଦା ଜଗତର ଅଭିଳାଷ, ଜଗତର ସୁଖ ଭୋଗ, ଜଗତର ରଙ୍ଗରସ, ଜଗତର ଆଡମ୍ବର, ଜଗତର ସମସ୍ତ ପ୍ରକାର ବାହ୍ୟ ବିଷୟକୁ ଭଲ ପାଇବା, ପୁଣି ଜାଗତିକ ଅନୁସାରେ ଜୀବନ କାଟିବା, ଜଗତର ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ସମାନ ହୋଇ ସାଂସାରିକ ବିଳାସରେ ଲିପ୍ତ ରହିବା, ଏହା ହେଉଛି ପ୍ରସ୍ତରମୟ ହୃଦୟ। ଯେଉଁ ହୃଦୟରେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଦୟା, କ୍ଷମା, କରୁଣା, ଶାନ୍ତି ନଥାଏ, ଯେଉଁ ହୃଦୟରେ ମନରେ ଆତ୍ମାରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରତି ଭୟଭକ୍ତି ନଥାଏ, ଯେଉଁ ଜୀବନରେ ସର୍ବଦା ସାଂସାରିକ ବିଳାସ, ସଂସାରର ପାପ, ଅପରାଧ, ସଂସାରର ସମସ୍ତ ବିଷୟ ରହିଥାଏ, ଅର୍ଥାତ୍ ପାପର ସ୍ୱଭାବ ଯେଉଁ ହୃଦୟରେ ରହିଥାଏ ତାହା ହେଉଛି ପ୍ରସ୍ତରମୟ ହୃଦୟ। ଏଥିପାଇଁ ସଦାପ୍ରଭୁ କହିଲେ, ଆମେ ତୁମମାନଙ୍କ ମାଂସମୟ ମଧ୍ୟରୁ ପ୍ରସ୍ତରମୟ ହୃଦୟ ନେବା, ପୁଣି ଆମେ ତୁମମାନଙ୍କୁ ମାଂସମୟ ହୃଦୟ ଦେବା। ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ, ମନେ ରଖନ୍ତୁ, ନୂତନ ସ୍ୱଭାବ, ନୂତନ ଜୀବନ ପାଇବାକୁ ହେଲେ, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ଜୀବନକୁ ନୂଆ କରିବାକୁ ହେଲେ ଆମକୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ସ୍ୱଭାବ ଧାରଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ପବିତ୍ର ବାକ୍ୟରେ ଲେଖା ଅଛି, ଜିହିଜିକଲ ତାର 11 ପର୍ବର 19 ପଦରେ, ଆମ୍ଭେ ସେମାନଙ୍କୁ ଏକ ଚିତ୍ତ ଦେବା ଓ ଆମ୍ଭେ ତୁମମାନଙ୍କ ଅନ୍ତରରେ ଏକ ନୂତନ ଆତ୍ମା ସ୍ଥାପନ କରିବା ଓ ଆମ୍ଭେ ସେମାନଙ୍କ ମାଂସରୁ ପ୍ରସ୍ତରମୟ ହୃଦୟ ଦୂର କରିବା ଓ ସେମାନଙ୍କୁ ମାଂସମୟ ହୃଦୟ ଦେବା। ମାଂସରୁ ପ୍ରସ୍ତରମୟ ହୃଦୟ ଦୂର କରିବା ଓ ସେମାନଙ୍କୁ ମାଂସମୟ ହୃଦୟ ଦେବା। ଅର୍ଥାତ୍ ମଣିଷର ଯେଉଁ ହୃଦୟ, ଆଜି ଯେଉଁ ହୃଦୟ କଠିନ ହୋଇଯାଇଅଛି, ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରତି କଠିନ, ନିଷ୍ଠୁର, ସର୍ବଦା ବାକ୍ୟ ଶୁଣୁଥିଲେ ମଧ୍ୟ, ସର୍ବଦା ଗିର୍ଜା ଉପାସନାକୁ ଯାଉଥିଲେ ମଧ୍ୟ, ସର୍ବଦା ଈଶ୍ୱରଙ୍କ ସାନ୍ନିଧ୍ୟ ମଧ୍ୟକୁ ଯାଉଥିଲେ ମଧ୍ୟ, ନିୟମିତ ରୂପେ ଗିର୍ଜା ଉପାସନା, ମିଟିଂ, ଆରାଧନା, ଉପାସନାରେ ଯୋଗଦାନ କରୁଥିଲେ ମଧ୍ୟ, ଯେଉଁମାନଙ୍କ ହୃଦୟ ସେହି ସାଂସାରିକ ବିଳାସରେ ଲିପ୍ତ, ସଂସାରର ସମସ୍ତ ପ୍ରକାର ନିଶା ସେବନ କରି, ପାନ, ପୁଡ଼ିଆ, ବିଡ଼ି, ସିଗାରେଟ୍, ମଦ, ଗଞ୍ଜେଇ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ନିଶା ସେବନ କରି ଆଜି ଯେଉଁମାନଙ୍କର ଜୀବନ ଚାଲିଥାଏ, ସେମାନଙ୍କର ଶରୀର ମଧ୍ୟରେ ମାଂସମୟ ହୃଦୟ ନାହିଁ, ପଥରର ହୃଦୟ ରହିଛି। ଆଉ ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱର ଏଥିପାଇଁ କହିଲେ, ସେ ପଥରର ମୟ ହୃଦୟକୁ ଆମେ କାଢିଦେବା ଏବଂ ମାଂସମୟ ହୃଦୟ ଅର୍ଥାତ୍ ଏକ ନୂତନ ଆତ୍ମା ସ୍ଥାପନ କରିବା, ନୂତନ ହୃଦୟ ତୁମମାନଙ୍କୁ ଦେବା। ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ, ମନେ ରଖନ୍ତୁ, ଯେଉଁମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ନାହାନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସାଂସାରିକ ବିଳାସ, ଜାଗତିକ ବିଳାସ, ଜଗତର ରଙ୍ଗରସ, ଆମୋଦ ପ୍ରମୋଦ, ଭୋଗ ବିଳାସ, ଏ କ୍ଷଣିକ ସୁଖ ଭୋଗ ପଛରେ ଯେଉଁମାନେ ଧାବମାନ ହୁଅନ୍ତି, ସେମାନେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ପୁରାତନ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି। ତେଣୁ ନୂତନ ସୃଷ୍ଟି ହେବାକୁ ହେଲେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରିବାକୁ ହେବ, ପୁଣି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ଜୀବନ କାଟିବାକୁ ହେବ। ସଂସାରର ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଭୋଗ ବିଳାସକୁ, ଜଗତର ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଆମୋଦ ପ୍ରମୋଦ, ଭୋଗ ବିଳାସ, ରଙ୍ଗ ରସ, ଜଗତର ବିଳାସକୁ ତ୍ୟାଗ କରି ଈଶ୍ୱରଙ୍କର ସାନ୍ନିଧ୍ୟ ମଧ୍ୟରେ ଜୀବନ କାଟିବା। ସର୍ବଦା ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଭୟ କରି, ଭକ୍ତି କରି, ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ଆପଣାକୁ ନମ୍ର କରି ଈଶ୍ୱରଙ୍କର ସେହି ପବିତ୍ର ମାର୍ଗରେ ଜୀବନ କାଟିବା, ଅର୍ଥାତ୍ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟ ଏବଂ ଧାର୍ମିକତାକୁ ସର୍ବଦା ଅନ୍ୱେଷଣ କରିବା। ଏହା ହେଉଛି ନୂତନ ଜୀବନ, ନୂତନ ସୃଷ୍ଟି। ଏଫିସିଓ ତାର 4 ପର୍ବର 22 ଏବଂ 24 ପଦରେ ଲେଖା ଅଛି, ଅର୍ଥାତ୍ ତୁମ୍ଭେମାନେ ତୁମମାନଙ୍କ ପୁରାତନ ଆଚରଣ ସମ୍ବନ୍ଧରେ ଯେଉଁ ପୁରାତନ ସ୍ୱଭାବ ପ୍ରବଞ୍ଚନାର ବିଳାସିତା ଅନୁସାରେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଭ୍ରଷ୍ଟ ହୋଇଅଛି, ତାହାକୁ ପରିତ୍ୟାଗ କରିବାକୁ। ପୁରାତନ ଆଚରଣ ଅର୍ଥାତ୍ ଯାହା ଘୃଣ୍ୟ ଏବଂ କଳଙ୍କିତ ଆଚରଣ, ସମସ୍ତ ପ୍ରକାର ପାପରେ, ଅପରାଧରେ ଘୃଣ୍ୟ କଳଙ୍କିତର ଲିପ୍ତ ସେ ଆଚରଣ, ତାକୁ କୁହାଯାଏ ପୁରାତନ ଆଚରଣ ଅର୍ଥାତ୍ ପୁରାତନ ସ୍ୱଭାବ। ଆଉ ତାହା ଅଧିକରୁ ଅଧିକ ଭ୍ରଷ୍ଟ ହୋଇଅଛି। ଏ ଭ୍ରଷ୍ଟମୟ ଜଗତ ମଧ୍ୟରେ, ପାପମୟ ଜଗତ ମଧ୍ୟରେ ମଣିଷର ହୃଦୟ ମଧ୍ୟ ଭ୍ରଷ୍ଟ ହୋଇଅଛି। ଏଥିପାଇଁ
सदाप्रभु कहले से भ्रष्टमय हृदय अर्थात से पापमय हृदय अर्थात से प्रस्तरमय हृदय को आम काढ़ी फिंगी देवा एवं नूतन हृदय स्थापन करबा प्रभु यीशु कृष्ण को विश्वास करने प्रिय बंधुगण मन रखु से एफिसियो तार 23 और 24 पद लिखा अछि 4 पर्वर 23 और 24 पद लिखा अछि पुणी तुम्भमान मनरे नूतनीकृत होई जो नूतन स्वभाव ईश्वर प्रतिमूर्ति रे धार्मिकता और सत्यर पवित्रतार सृष्टि होई अछि ताहा परिधान करने को शिक्षित हुई अछि। नूतन स्वभाव अर्थात ईश्वरंकर स्वभाव ख्रीष्टंकर स्वभाव ईश्वरंक प्रतिमूर्ति रे धार्मिकता और सत्यर पवित्रता रे धार्मिकता पुणी सत्यता प्रभु यीशु ख्रीष्ट ही सत्य ईश्वर धार्मिकता अर्थात राज्य और धार्मिकता को अन्वेषण करबा ईश्वर सकाशु साक्षी हेबा जगतर समस्त प्रकार सांसारिक विलास रु दूरे रहिबा दिवारात्र तांकर व्यवस्था को ध्यान करबा पुणी सांसारिक मना लोक मानक ठारू दूर रही सांसारिक विलास रु दूर रही जीवन को जत्नर सहित प्रतिपालन करबा ताहा होछि नूतन स्वभाव नूतन सृष्टि प्रिय बंधुगण मन रखु जिसाया तार 43 पर्वर 18 पद लिखा अछि तुम्भे माने आद्य विषय सब स्मरण करो नाही किबा पुरातन विषय विवेचना करो नाही आद्य विषय आपने ख्रीष्टन को जानिबा पूर्व जो प्रकार मन आत्मा हृदय स्वभाव चरित्र चाली चलन कथा भाषा आचार व्यवहार जीवन शैली रहितला सेही सब विषय को पुनर्बार स्मरण करबा को हमनी पुणी सही आड़े पुनर्बार पाद देबा को हम नाही ख्रीष्ट यीशु को आमे नै ग्रहण कला परे जो परि भाबरे आमानकर प्रारंभिक जीवन जो प्रकार भाबरे चालितले ताहाठू आउरी अधिक रु अधिक आमे ख्रीष्टन ठारे आगु को बढ़िबा को ता होछि नूतन सृष्टि पाए प्रिय बंधुगण मन रखु नूतन सृष्टि पाइबा को हेले यीशु ख्रीष्टन ठारे रहिबा ख्रीष्टन को वाक्य अनुसार जीवन यापन करिबा जिसाया तार 43 पर्वर 19 पद लिखा अछि देखो आम्बे को नूतन कार्य करिबा ताबे अंकुरित हेबो तुम्भे माने कि ताहा जानिबो नाही आउरी आम्बे प्रांतर मध्यरे पथ और मरुभूमि मध्यरे नद नदी करिबा नूतन कार्य करिबा प्रिय बंधुगण जो मैंने प्रभु यीशु ख्रीष्ट को विश्वास करती ग्रहण करती से जीवन नूतन होता है से स्वभाव मन आत्मा चाली चलन व्यवहार कथा भाषा जीवन शैली नूतन होता है नूतन जीवन हेबाकु हेले यीशु ख्रीष्ट को विश्वास करबाकु पड़िबो नूतन सृष्टि हेबाकु हेले ख्रीष्टंक ठारे रहिबाकु पड़िबो मन रखंतु जगत मध्य रही जगतर भोग विलास आमोद प्रमोद जगतर रंगरस जगतर वेशभूषा जागतिक लोक मान परी आम जीवन थी आम कहवा मो नूतन सृष्टि ताहा कदापि नुहे मन रखु ख्रीष्टंक स्वभाव ख्रीष्टंक मन ख्रीष्टंकु निजर व्यक्तिगत परित्राणकर्ता रूपे ग्रहण करी ख्रीष्टंकु वस्त्र रूपे परिधान करने हम तेबे जाई नूतन सृष्टि जिहेजिकल तार 18 पर्वर 31 पद लिखा अछि जिहेजिकल तार 18 पर्वर 31 पद लिखा अछि तुम्भे माने आपणा मानकर कृत समस्त अपराध आपणा मानक ठारू दूर करी दियो स्पष्ट भाव लिखा अछि तुम्भे माने आपणा मानकर कृत समस्त अपराध आपणा मानक ठारू दूर करी दियो ओ आपणा मानक पई नूतन अंतःकरण और नूतन आत्मा प्रस्तुत करो और हे इस्राएल वंश तुम्भे माने की हेतु नूतन अंतःकरण नूतन आत्मा प्रस्तुत से नूतन आत्मा नूतन अंतःकरण केवल सदाप्रभु परमेश्वर दियंती निज जीवन को ईश्वर पवित्र पाद तले समर्पण करने नचेत मृत्यु रही अछि लेखा अछि कि हेतु मरिबो जे पर्यंत जन व्यक्ति यीशु ख्रीष्ट को ग्रहण करी नाही ता पाए जीवन नाही नूतन सृष्टि नाही माने जीवन मध्य नाही अनंत जीवन नाही प्रिय बंधुगण मन रखंतु नूतन सृष्टि हेबाकु हेले ख्रीष्टन को विश्वास करिबाकु पड़े आज ही प्रभु श्री कृष्ण को विश्वास करंतु जर मन को आत्मा को परिवर्तन करंतु पाप को स्वीकार करंतु पुरातन स्वभाव को त्याग करंतु आज ही निज जीवन बदलाई दियंतु ताहले नूतन सृष्टि होई जीवन पाइबे नचेत मृत्यु रही अछि प्रिय बंधुगण मन रखंतु एणु जदि केही ख्रीष्टन ठारे अछि ताहले से नूतन सृष्टि
ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ରହିବାକୁ ପଡ଼ିବ। ଜଗତରେ ରହି ଜଗତର ଭୋଗ ବିଳାସରେ ଆମୋଦ ପ୍ରମୋଦରେ ଲିପ୍ତ ରହି ଜଗତର ବେଶଭୂଷା ରଙ୍ଗ ରସ ଜାଗତିକ ବିଳାସରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ଜଗତର ସମସ୍ତ ପ୍ରକାର ପାପର ଅଭିଳାଷ ଜଗତର ସମସ୍ତ ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟକଳାପରେ ଲିପ୍ତ ରହି ଜଗତ ଅନୁସାରେ ଗମନାଗମନ କରି କେହି ମଧ୍ୟ ନୂତନ ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ନୂତନ ସୃଷ୍ଟି ହେବାକୁ ହେଲେ ନିଜର ମନକୁ ହୃଦୟକୁ ଆତ୍ମାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରି ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ସ୍ୱଭାବକୁ ଧାରଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏଥିପାଇଁ ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ ମନେ ରଖନ୍ତୁ, କେହି ନିଜକୁ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ କହିଲେ ସେ ନୂତନ ସୃଷ୍ଟି ନୁହେଁ। ମନେ ରଖନ୍ତୁ, ଜଗତରେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଦିନ ରାତି ମଦ ବିଡ଼ି ଗଞ୍ଜେଇ ପାନ ପୁଡ଼ିଆ ଭାଙ୍ଗ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ନିଶା ସେବନ କରି ମୁଖରୁ 24 ଘଣ୍ଟା ମୁଖରୁ ଘୃଣ୍ୟ କଳଙ୍କିତ ବାର୍ତ୍ତା ସେମାନେ ପ୍ରକାଶ କରିଥାନ୍ତି। ହୃଦୟ ମନ ଆତ୍ମାରେ କେବଳ ଛଳ କପଟ ରାଗ ଈର୍ଷା କ୍ରୋଧ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଜାଗତିକ ଅଭିଳାଷ ପାପର ସ୍ୱଭାବ ରହିଥାଏ। ସେମାନେ କେବେ ନୂତନ ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ଜଣେ ଲୋକ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ହୋଇଗଲେ ନୂତନ ସୃଷ୍ଟି ନୂତନ ସ୍ୱଭାବ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନିଜ ହୃଦୟ ମଧ୍ୟରେ ଗ୍ରହଣ ପାଇଁ ବନ୍ଧୁଗଣ ମନେ ରଖନ୍ତୁ, ନୂତନ ଜୀବନ ନୂତନ ସ୍ୱଭାବ ନୂତନ ସୃଷ୍ଟି ହେବାକୁ ହେଲେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ନିଜର ମନ ହୃଦୟ ମଧ୍ୟରେ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱର ଆଜି ଆମମାନଙ୍କୁ ଏହି ପବିତ୍ର ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ଆମମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ।